हम कहाँ बानी ये जानल जरूरी नहीं है। तोहार बेटी कहाँ बिया ये जानल ज्यादा जरूरी बा। अगर अपन बेटी के जान की हिफाजत चाहता रे तब भाटा पे आजो। हेलो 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 हेलो। हाँ दामाद जी का हाल बा? जी ठीक बा। गंगा कहाँ बड़ी? उ घरे बड़ी। ठीक से पता करी वो कुंदन के लगे बिया। खुद भागल बिया कि ते भगैले बड़े? दरअसल वो एक दूसरे से प्यार करेले। ते अब तक जिंदा बाचल बड़े खाली हमरा बेटी की वजह से। अगर हमरा बेटी के कुछ भइल नु तो तोरा साथे साथे पूरा खानदान के चिता जला दे। कौन बाड़े तू? कौन बाड़े तू? तू कुंदन ना हो सकेला। अरे हम तोरा के सबसे अलग समझनी, लेकिन तू तरह का लागल कि हमरा बाप से तू हमार किडनैपिंग के बारे में बताइबा तो ऊ तोरा के पैसा दे दी। अरे तू उनकरा के जानत नहीं खका। अरे वो मार दे तोरा के। चुप चुप। अरे वो हमरा के मारी। गंगा हमके माफ कर दे गंगा, हम तो हर गुनाहगार बानी। तू हमसे सच्चा प्यार कर लो। बाकी हम तोरा संगे प्यार के नाटक करने तो के इस्तेमाल करने सिर्फ तोरे बाप तक पहुंचे खातिर। तू जानल चाहता रू तोहर बाप का अकेले हमारे साथे? आदित्य, गंगा, आदित्य तू कुंदन, रुक जा प्लीज। आदित्य, आदित्य मत करो। कुंदन, छोड़ दे मुझे। आदित्य ये कुछ कहे के चाहत, एक बार एक बात सुन। रुक जा। हमार भी एगो खुशहाल परिवार रहे, हमार भी परिवार के वो सपना रहे, हमार भाई के सपना। भैया जब ले तू रहला भले रहला दिन चार, बाकी बचपन जवनिया तू कैला हो गुलजार।
रोजे आँखिया में घूमे सूरतिया तोहार बोला कैसे भुलाई भाई भाई के प्यार बोला कैसे भुलाई भाई भाई के प्यार। वाह कुंदन, बहुत अच्छा से पढ़ता रह। बाकी के पढ़ाई तो बिहान कर ली हमर दे। चलो भैया आ गएला बाबू। कहाँ रह जाला तू? 6 बजे ऑफिस से छूटेला, का करे लागेला? तू इतना काम करवा बेटा, तब बीमार पड़ जाएबा। अरे माई, हमार साइकिलिया पंचर हो गई रहल है, वही के बनवेले में थोड़ा लेट हो गई है। कबो दोस्त के हॉस्पिटल देखे चल जाला, कबो गड़िए पंचर हो जाला। हाथ मुंह धो, हम खाना लेके आवतनी। ठीक बा माई, ठीक बा। भैया ये तो हर गंजी कैसे गंदा हो गई बा? भैया तोहके तो ठीक से झूठ भी ना बोले आवेला। हमके सब पता बा तू कहाँ जाला आ का करेला। भैया हम बहुत खुश नसीब बानी जी हमके तोहरा लेकर भाई मिलल बा। अरे पगला, ये बात केहू के पता ना चले के चाहिए है? और खास करके माई के biल्कुल ना, काहे कि हमके भाई के साथ साथ बाप के भी फर्ज निभावे के बा। अब बैठ, चल, बैठ। रहे तोहरे से सारा रे सहारा दुनिया जहान में। हमार बाबूजी के गुजरला के बाद हमार भैया घर के सारा जिम्मेदारी अपना कंधा पर उठा लेल रहन। वो अपना पढ़ाई के साथ साथ काम भी करत रहन और वो पैसा से घर के सारा खर्च, माई की दवाई और हमार पढ़ाई सब चलत रहे। उनकर मेहनत के रिजल्ट हमार सफलता के रूप में आ गई रहे। हम बाहर इंटरव्यू खातिर गए रही और हमार नौकरी भी हो गई रहे। हम सोचने कि खुशखबरी सबसे पहले हम अपना भैया के सुनाई और हम घर ही नहीं तो देखने की हमारे अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।